लुगाई रहती। हमें फैफी नों कीकर राखता, पहली के फैफ रा फूल वेता। ने फैफ रा फूल हरेक जगह नी विया करे। गुलाब लागी, दूजा लागी, भी फैफ रो फूल हरेक नी लागे। फैफी नांव री लुगाई जको एकाएक बची उणने। एकाएक बची जको फैफी कियो भाई एड़ा घर में देणी मारी छोरी ने जको राज करे। जणा फैफी बाई होचतो होचतो कासो टाइम वर्तमान वेगो। समय रो जोग आयो जण कियो भाई फैफी बाई ने कठी नी रहता, टाबर ने कठी चोखा घर में परणाय दो। बाई बावनी ने पीरो तेपनो। भाई कोई धके मिली भोळो महादेव। कियो मारे ए पावणा ठीक है, कियोड़ो ही मोन जाई, ने बाई रो हबा भी बैठ ली। ए ठीक है। बावजी जको फैफी बाई गिया जको ने बाई रो संबंध तय कर दियो। हमें संबंध तय करने आय गया, ब्याव शादियों वेगी, बाई ने ओणा री हींक दे दी। बाई रे गियो ने 8-9 महीना विया। ने बाई रे कोई भगवान होमी जोयो। जणे में पावणो ने कियो, हुणो पावणो, नी रे थे मारे गांव जाओ, मारी माँ कने फैफो कने 20 किलो घी लियाओ कोनी। हमें भाई गियो जो फैफो बाई रे हावरे गियो खुद रे। हावरे जाय परो कियो, हुणो हावजी, कोई भगवान खुशखबरी दी है, ने कोई गूदड़ो रुखाळो दियो जको दिलेर रेवण दियो जो थोड़ो घी रो बंक करो जण भी। कियो पावणो आचो होच कीधो, 20 किलो री घी री बरंडी पड़ी। रोटी वोटी जीम लो, पछे थोने घी दे। पावणा जीमिया। हमें पावणा ने कियो भाई हमें पाछा घरे बीर वेगा। कियो हाँ सा। कियो जणा 20 किलो री घी री बरंडी कठी पगों मती मेलजो। कियो जपायती घी है। आय नी कठी हव भूंडी जागा मेल दियो, गिरे कर दो। अब महादेव भोळो तो माथे मेल दियो साफा माथे। हमें गियो भाई ट्रेन में। हमें ट्रेन में गियो तो बरंडी बेटो माथे लेने ऊभो। आड़े पाड़े ऊभे जो कियो उनको फर्स्ट फ्लोर खाली है, कोई पड़े। भाई ट्रेन में ऊभो ने बरंडी माथे कोई हेला मार लेने ऊभो। नीचे मेल दे कोनी। आड़े पाड़े वाला पूछियो, रे भाई, हो क्यों मिल लेने ऊभो है? कियो सा जापायती घी है। पगों मेलूं ने मने ना दियो हो। जड़े को आप हीर कहा, अरे कियो बेटी रे बाप कौन करे, आधे चैन टरे अन में बोंध दे। अब बाबा ट्रेन रोकावे जो चैन रे भाई जको 20 किलो री बरंडी टेर दी। हमें ज्यों चैन खींची बेटो इंजन बंद हो। धको इंक्वायरी आई कि भाई के चैन किसने खींची? होता होता एक धके भोळो महादेव ऊभो। पाछो खोलियो क्यों लेन माथे ऊभो। कियो बड़ा मिनख, आ चैन किन वजह खोंची तो? कियो सा मैं नी खोंची, पाड़े वाला कियो कठ बोंध दे बरंडी। जो मैं तो बरंडी बांधी हूँ। अब भाई ने जो कियो भाई, अठे पेनल्टी देणी पड़ी। हमें भाई जो जेब, जिला पाली जेब खाली करने पई हुई कोई। 5 रुपया रो नोट दियो। कियो के मारे कने है जको रुपया है ही है। टीटी दे कियो हुनु माथो लड़ावणो मतलब कोनी। ने भाई ने बीर कर दो ने ट्रेन रवाने करो। हमें भोळिया रे माइंड में अलग फिट वेगो। भोळियो ट्रेन में उतरियो ने धके हाले जको एकलो मोटो हंसतो हंसतो था। पाड़े कोई गांव वाला आप हीर का मिलिया, कियो हंसे घणो भोळा, आज कोई बात है? कियो भाई कोई बात क्यों? मारी हाउजी एड़ो घी दियो जको रेल रा चक्का जाम वेगा। हैं? पण कियो आ मैं, मारे तो बात हाउजी है, मारे घरवाली मारा चक्का जाम कर दे। उण मारी बेटी आ, मोली थोड़ी रे। जो भोळो आदमी रे जणो उणने ठा नी पड़े, जणो रेल रा चक्का ही जाम कर दे। बोलिए सतगुरुदेव की। Hello, hello.